नमस्ते प्रणाम। आइए आप लोग के बीच में बहुत सुंदर प्यारा एक कहरौआ नाच गीत गाने जा रही हूँ। दौरा दौरा ए बलमुआ घर में चोर आइल बा। दौरा दौरा ए बलमुआ घर में चोर आइल बा। चोर आइल बा हो चोर आइल बा। दौरा दौरा ए बलमुआ घर में चोर आइल बा। सासू जी के ले गइल हंसुली झूलनिया हो। सासू जी के ले गइल हंसुली झूलनिया हो। दौरा दौरा ए बलमुआ घर नदिया आइल बा। दौरा दौरा ए बलमुआ घर नदिया आइल बा। दौरा दौरा ए बलमुआ घर में चोर आइल बा। दौरा दौरा ए बलमुआ घर में चोर आइल बा। जेठनी के ले गइल हरवा झुमकवा हो। जेठनी के ले गइल हरवा झुमकवा हो। दौरा दौरा ए बलमुआ घर नदिया आइल बा। दौरा दौरा ए बलमुआ घर नदिया आइल बा। दौरा दौरा ए बलमुआ घर में चोर आइल बा। दौरा दौरा ए बलमुआ घर में चोर आइल बा। हमरो तले गइल हाथ के कंगनवा हो। हमरो तले गइल कंगना झूलनिया हो। दौरा दौरा ए बलमुआ घर नदिया आइल बा। दौरा दौरा ए बलमुआ घर नदिया आइल बा। दौरा दौरा ए बलमुआ घर में चोर आइल बा। दौरा दौरा ए बलमुआ घर में चोर आइल बा।